भर शहर में सिंधियाना न्यूज़ नेटवर्क के रिपोर्टर सैयद शाहजहान अली शाह दातारी मूजिब घोड़ाबारी तहलके जे वॾी सेहत के मरकज़ रूरल हेल्थ सेंटर वर में मुर्शिद अस्पताल कराची पारा एक ॾींहं की फ्री मेगा मेडिकल कैंप लगाई वई, जैमें अमेरिका जो मशहूर डॉक्टर खुरम, इंटरनल मेडिसिन जो माहिर डॉक्टर काशिफ मलक, चमड़ी के बीमारियों जो माहिर डॉक्टर खादिम ख्वाजा, हडन ऐं जोड़न जो माहिर डॉक्टर प्रसाद, छाती ऐं सीने जो माहिर ऐं संदस पूरी टीम 2895 मरीज़न जो मुफ़्त में चकास कई ऐं मुफ़्त दवाऊं पिण ॾिनियूं। उन खां अलावा मुख़्तलिफ़ बीमारियुनि जूं 2500 टेस्टूं मुफ़्त में कयूं वयूं। उन मौके ते रूरल हेल्थ सेंटर वर जे मेडिकल सुप्रीडेंट डॉक्टर साजिद अली शेख मुमताज़ चौहान ॻाल्हाईंदे चयो त ग़रीबनि लाइ फ्री मेडिकल कैंप लगाई वई आहे, जंहिंमें माहिर डॉक्टर वॾी तइदाद में मरीज़नि जो तिबी मुआइनो करे मुख़्तलिफ़ बीमारियुनि जूं टेस्टूं ऐं मुफ़्त दवाऊं ॾिनियूं आहिनि।